नज़रवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्तां के सुबह दिरों मां ख़बर ॾींदा आहियूं त सिंध जे नामवर फनकार मुनीर मेमून सां सखर में ट्रैफिक पुलिस एहलकार कयल तज़लील करण खिलाफ़ सिंधी अदबी संगत पारां तालका प्रेस क्लब सुबह दिरों अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। राणीपुर रोड बंद करे हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिं में अॻूणो ज़िला राब्ता सेक्रेटरी लालण चन्ना, सिंधी अदबी शाख सुबह दिरों जो सेक्रेटरी मुनीर चन्ना ज़ुल्फ़कार सामेटियो। मुनीर मेमून समेत वॾे तइदाद में अदीबन साहिफ़िन शेरनि शिरकत कई। उन मौके ते मुज़ाहिरीन चयो त सखर में ट्रैफिक पुलिस सिंध जे नामूर फनकार मुनीर मेमून सां तमामु घणो नारवा सलूक कयो, मथस तशद्दुद कयो ऐं मोबाइल ऐं पैसा कढी वरिता। इन्हनि चयो त DIG सखर ऐं SSP सखर ट्रैफिक सार्जेंट सब इंस्पेक्टर मुख्तियार अली के मुअत्तल करे संदसि मथां केस दाख़िल कयो वञे। ॿी सूरत में सिंध जा अदीब ऐं शाइर सरापा एहतिजाज हूंदा। ॿिए तरफ़ सिंधी अदबी संगत सखर जे राब्ता सेक्रेटरी गुलाम अली वाक़े जी सख्त लफ्ज़नि में मज़म्मत कई। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।